भाई लोग, आप सभी का स्वागत बा हमारे यूट्यूब चैनल अपन माटी अपन भाषा में। तो जिससे कि आप सभी का पता बा कि नवरात्रि बस 2-3 दिन बाद नवरात्रि शुरू हो जाई। तो वही के उपलक्ष्य में खेसारी लाल यादव का उनको यूट्यूब चैनल पे एक बहुत बढ़िया माई को समर्पित गाना आएगा, पूजाई होखेला। तो यह गाना का रिव्यू करब। अब आप लोग भी गाना का शांतिपूर्वक आराम से सुने, और सुनने से पहले चैनल सब्सक्राइब करिए और बेल आइकन का प्रेस करके ऑल का नोटिफिकेशन वाला बटन ज़रूर दबा लें। तो आवा शुरू किया जाए। आज कैसन जमाना आ गईल राम जी, भैया न भाई हो खेला। कैसन जमाना आ गईल राम जी, भैया न भाई हो खेला। तो घरवा के माई के पिटाई होखेला, मंदिरवा के माई के पूजाई होखेला। मैं कहा था कि जो घरे माई हैं उनका तो पिटाई होता है, और जो मंदिर में माई हैं उनका पूजाई होता है। केहू कर पाप केहू पुनिया, पैसा के भुखाई बाटे सही है, दुनिया। दुनिया को पैसा हाँ, केहू कर पाप केहू पुनिया, पैसा के भूखाई बाटे दुनिया। पैसा के भूखाई बाटे दुनिया। बाबूजी से बढ़ के भइले ससुर जी, बेटे घर जमाई हो। अरे घरवा के माई के पिटाई होखेला, मंदिरवा के माई के पूजाई होखेला।
मंदिरवा के माई के पूजाई होखिना। बहुत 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 बढ़िया गाना बा। और एक गाए हैं खेसारी लाल और गीत है आर्या शर्मा का, संगीत बा न्यू नगेंद्र यादव का। बहुत बढ़िया गाना बा, एक बार पूरा सुने, एकदम बिल्कुल एक दूसरी दुनिया में खो जाइए। तो मिली थी एक और ऐसे वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।